बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचाराविरोधात सकल हिंदू समाजाने शुक्रवारी नाशिकमध्ये बंद पुकारला होता या दरम्यान जुलै नाशिक भागामध्ये दोन गटांमध्ये दगडफेक होऊन दंगल सदृश वातावरण निर्माण झालं होतं या पार्श्वभूमीवर नाशिक शहर काँग्रेस आणि शिरत कमिटी नाशिक मुस्लिम समाजातर्फे पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आलं खासदार शोएबाबा शहर शहरेखदि हाजी इसामुद्दीन अश्रफी शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाश छाजड शिराजुद्दीन कोकणी हेमलता पाटील वत्सनाखरे हनीबशीर शीर्षक अधिकदी पप्पू कोखनी हाजी यूनुसे यांच्या सह अक्रम खतीब उपस्थित होते दंगल खोरानगर कारवाई करावी अशी मागणी निवेदन करते दिली कमिश्नर साहब के पास एक मेमोरेंडम दिया गया और उनसे गुजारिश की गई खतीब शहर की तरफ से कि नासिक के हालात जो कसीदा करने की कोशिश की जा रही थी उसके ऊपर तादीबी कार्रवाई की जाए और जिन बेगुनाह बच्चों को हिरासत में लिया गया है उनकी जांच करने के बाद उनको रिहा किया जाए और जो इसमें मुलजिम है दोषी है जिन्होंने यहाँ के हालात बिगाड़ने की कोशिश की उनके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई की जाए खतीब शहर की तरफ से तमाम नासिक के हिंदू मुसलमानों को ये पैगाम दिया जाता है कि यहाँ की गंगा जमनी तहजीब जो बरसों से चली आ रही है वही रहेगी हम न कभी अलग हुए थे न अलग होंगे न कभी लड़े थे न कभी लड़ेंगे ऐसे अराजक तत्व दोनों समाज के अंदर पाए जाते हैं उन अराजक तत्वों को ढूंढने की कोशिश करें और कानून का पुलिस का सहयोग करें और जिनके ऊपर भी आपको कोई संदेह हो उसकी निशानदेही करें और बेगुनाहों को पुलिस से गुदारिश की गई है कि जो बेगुनाह है उन्हें जल्द से जल्द कार्रवाई करके रिहा किया घटना घड़ा नको शांतता नाशिक शहरा मध्य हिंदू मुस्लिम बधवान मध्य राइजे ऐक्य राइजे निवेदन दिल्ली है की आपण त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरामध्ये जे कोणी असतील त्यांच्यावरती तुम्ही कडक कारवाई करा की जेणेकरून भविष्यामध्ये अशा घटना या घडणार नाही जे निरपराध लोक असतील त्या निरपराध लोकांना कुठलंही त्यांच्यावरती विनाकारण कारवाई होऊ नये अशा पद्धतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा सण उत्सव असतील किंवा काही राय रॅ रा, रॅल्या असतील त्यावेळी त्या, त्या भागामध्ये पोलीस बंदोबस्त जास्ती या प्रसंगी काँग्रेसचे पदाधिकारी आणि मुस्लिम बांधव उपस्थित होते गुड्डू शेख दिशाणू नाशिक